ख़बरुनि जे सिलसिले खे जारी रखंदे ख़बर ॾींदा हलूं त टंडो पुलिस पारां पंज ॾींहं अॻु टंडो बागो रोड ते मंशात फरोशन खिलाफ़ु कारवाई दौरान गुम थियल तलार शहर जो नौजवान मक़सूद उर्फ़ वसीम तालपुर जो पंजनि ॾींहंनि खां पोइ गोठा चारि जुणे जो भरिसां अक्रमवा मां लाश हथु अची वियो गुम थियल नौजवान मक़सूद उर्फ़ वसीम तालपुर जे वारसनि पारां टंडो पुलिस ते इल्ज़ाम आयो त पुलिस तशदुदु करे वसीम तालपुर खे अक्रमवा में लोड़े छॾियो हथायल लाश पुलिस वारसन इस्पताल खणाए आया आहिनि टंडोबागो पुलिस पारां गुम थियल तलार जे नौजवान मक़सूदु उर्फ वसीम टालपुर जे वारसनि आफ़्ता टालपुर इमरान टालपुर जो टंडोबागो पुलिस ते संदसि बाह खे तशदुद करे लाश खे वाह में लोड़ण वारे इल्ज़ाम खां पोइ एस एस पी बदीन शाहनवाज़ चाचड़ एस एच ओ टंडोबागो बशीर अहमद चांडियो ऐं साणसि गॾु छह एलकारनि खे फौरी तौर ते मुतल करे गिरफ़्तार करण जो हुकुम ॾेई छॾियो राब्तो करण ते हिन केस जी इंक्वायरी आफ़िसर डी एस पी महबूब हुसैन लुंड फोन ते राब्तो करण ते ॿुधायो त एस एस पी बदीन टंडागो थाणे जे एस एच ओ बशीर चांडो साणसि गॾु छह पुलिस अहलकारनि जी गिरफ़्तारी लाइ टीम जोड़े छॾी आहे जेका खेन गिरफ़्तार करण लाइ रवानी थी चुकी आहे ठंडागो थाणे जे एस एच ओ बशीर अहमद चांडो समेत वाक़े में मुलविस छह पुलिस अहलकारनि गुज़िरियल चारि रूपोश थी विया आहिनि जॾहिं टनोबागो थाणे जे ज़ाफ़ी चार्ज एस एच ओ बदीन अनवर लिगारी खे ॾिनी वई आहे एस एस पी बदीन शाहनवाज़ चाचड़ सिंधराणी न्यूज़ सां फ़ोन ते राब्तो करण ते ॿुधायो त लाश हथु अची वियो आहे पोस्टमार्टम कराइण बैदि तलार थाणे ते एफ आई आर दाख़िल कई वेंदी हिन यकीन ॾियारियो त अॼु राति ताईं वाके में मुलवस पुलिस एलकारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो